करण जे काणे ककर थी ओ तुरत तयार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया ओ राह सजी मोतर बणजी पे ओ खाक बिया अंबर बणजी पई राह सजी मोतर बणजी पई खाक बिया अंबर बणजी पई इस्तकबाल में मुश्क खथूरिया जाह बुकार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया अड़ियूं खुलियूं मज़ेदार हवाऊं ओ अड़ियूं खुलियूं मज़ेदार हवाऊं फरहत बख्शे सुहिणियूं फिज़ाऊं ओ अड़ियूं खुलियूं मज़ेदार हवाऊं फरहत बख्शूं ऐं सुहिणियूं फिज़ाऊं मेघ मल्हारूं थीवियूं थॾे ऐं थधिकार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया शाम करण जे काणे ककर थी ओ तुरत तयार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया ओ जाॾे वठी तशरीफ़ हलिया जॾे ओ जाॾे वठी तशरीफ़ हलिया जॾे रब जे फज़ुल ऐं करम सां ई तॾे ओ रब जे फज़ुल ऐं करम सां ई तॾे जिन मलाइक ॾियण ग़ुलामीअ लाइ ओ चौधार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया शाम करण जे काणे ककर थी ओ तुरत तयार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया ओ रहमत वारे नबीअ जे अॻिते बीठा झले तनहा सभु दॻते ओ रहमत वारे नबीअ जे अॻिते है बीठा झले तनहा सभु दॻते सिर्फ़ ॿुधी जंहिं महबूबनि जी सिर्फ़ ॿुधी जंहिं महबूबनि जी ओ ॿुढड़ा ॿार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया ओ शाम करण जे काणे ककर थी ओ तुरत तयार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया ओ पत्थर सलवा तूं पढ़ंदा विया चौधारी आवाज़ ॿुधा विया ओ पत्थर सलवा तूं पढ़ंदा विया चौधारी आवाज़ ॿुधा विया जंहिं बि जॻह ते ओ जॾहिं नवाज़ण ओ नेण निठार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया शाम करण जे काणे ककर थी ओ तुरत तयार हली आया अल्लाह जाथे नबी सरदार हली आया।